नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। सर्वप्रथम भगवान शास्तायात सादर वन्दना। थन शाक्यसिंह विहारय् झी श्रद्धेय भिक्षु चन्द्रगुप्त महास्थविर भन्ते, नारद भन्ते, प्रियरत्न भन्ते लगायत सकल श्रद्धेय भन्तेपिं, झी श्रद्धेय अनागारिका सत्यशील गुरुमां लगायत सकल अनागारिका गुरुमांपिं, धर्मया प्रति अतिकं श्रद्धा ब्वलंकाः गु थ्व शाक्यसिंह विहार पुण्यस्थलय् विशेष यानाः झी सत्यशील गुरुमांयात व शीलवती गुरुमांयात निरोगी कामना यासेंलि साप्ताहिक महापरित्राण पाठ थ्व शाक्यसिंह विहारय् सम्पन्न जुया वयाच्वंगु जुल। थौं तेस्रो दिन कथं थ्व महापरित्राण पाठ यायेगु खः। उकिया लागि निमन्त्रणा बिज्याःपिं भन्तेपिन्त यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। आः दकसिबय् न्हापां अझ लुमंगु अनुसार थौं धम्मचक्कपवत्तन सूत्र पाठ यायेगु खः। अय्जूगु कारणं यानाः थ्व सूत्रया विषयलय् छत्वाःचा धर्म उपदेश कनेगु नं लुमंका बिज्यात। झी भगवान शास्ता वाराणसी इसिपतन मृगदावनय् विराजमान जुयाच्वंगु इलय् अन दुपिं पञ्चवर्गीय ऋषिपिन्त भगवान शास्तां गु थ्व धम्मचक्कपवत्तन सूत्र असार पुन्हिया उपलक्ष्यय् वसपोलं आज्ञा बिया बिज्याःगु सूत्र खः। थ्व हे सूत्र वा थ्व धम्मचक्कपवत्तन सूत्र उपदेश न्यानाः न्याम्हम्ह गुगु पञ्चवर्गीयपिं मध्ये कौण्डन्य वसपोलं थ्व हे धर्म प्रवचन न्यनाः वसपोल दक्वसिबय् न्हापां सोतापन्न मार्गफलय् थ्यंका बिज्याःगु खः। अय्जुयाः थ्व धम्मचक्कपवत्तन सूत्र छगूपाखें भगवान शास्ताया प्रथम धर्मदेशना कथं तसकं हे महत्त्वपूर्ण खःसा, अनं लिपा असार पुन्हिया दिनय् देशना बिज्याःगु विशेष सूत्र कथं नं थ्व सूत्रयात लुमंके बहःजू। उलि जक मखु कि थ्व धर्म प्रवचन सूत्र न्यनाः कौण्डन्य मार्गफलय् थ्यंका बिज्याःगु कथं नं झीसं लुमंके बहःजू। आः झी बिस्तारं थ्व धम्मचक्कपवत्तन सूत्रय् दुने धर्म कारणा कथं छु दु ले धकाः झीसं वाला स्वयेबलय् थ्व सूत्रय् मुख्य भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याःगु छु ले धकाः धायेबलय् चतुरार्य सत्य धर्मयात। चतुरार्य सत्य धर्मयात थुके विस्तृत रूपं व्याख्या याना बिज्याःगु जुल। सूत्रय् दकिसे न्हापां भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याइ, हे भिक्षुपिं, छिपिं थ्व दुःखमय संसारं तारे जुयावनेगु खःसा, थ्व भवचक्रं पार जुयावनेगु खःसा, सदाकालिकगु सुख शान्त लाभ याना कायेगु खःसा, छिमिसं निगू अन्तयात त्याग याये सय्के माल। निगू अन्तयात छखे तयेगु वा अलग तये सय्के। धर्म मार्गय् पलाः थिना वनेत भगवान शास्तां कना बिज्याःगु निर्वाण प्राप्त याना कायेत वनेमाःगु मार्गय् झीपिं प्रवेश जुइत दकिसे न्हापां झीसं त्याग यायेमाःगु, अलग यायेमाःगु अन्त निगू दु। व अन्त निगू छु ले धकाः धायेबलय् छगू कामसुखल्लिकानुयोग। हे, लुमंका तये बिज्याहुँ। कामसुखल्लिकानुयोग व अत्तकिलमथानुयोग। यक्वसित थ्व लुमं मजू। धम्मचक्कपवत्तन सूत्रय् झीसं लुमंके बहःजू दकिसे न्हापां थ्व कारण का। छु कारण धायेफु, छु धाउ? कामसुखल्लिकानुयोग व अत्तकिलमथानुयोग। कामसुखल्लिकानुयोग नं छगू अन्त, अत्तकिलमथानुयोग नं छगू अन्त। थ्व निगू अन्तयात नं झीसं त्याग याये सय्के। अले कामसुखल्लिकानुयोग धकाः धाःगु छु ले धायेबलय् उगु इलय्, उगु 2600 वर्ष न्ह्यः भगवान बुद्धया पालय् थ्व दुःखं तरे जुइत विभिन्न मार्गय् मनूत प्रवेश जूगु दु, मार्गय् पलाः थिना वंपिं दु का। आः छछि मनूत गुयापिं दु ले धकाः धायेबलय् थ्व दुःखं तरे जुइ धकाः इमिसं छु बिचाः यात? थ्व शरीरयात अप्रमाण सुख बीगु। सुखय् भुले जुइगु, रसरंगय् भुले जुइगु, मोज मस्ती यायेगु आदि कथं याना वन धाःसा झीत सुख पावे जुइ धकाः छछि प्रकारपिं मनूत उके लगे जुल। अय्‌गु पञ्चकाम वस्तुलय् भुले जुइ। पञ्चकाम वस्तुलय् भुले जुइ धाःगु छु ले? मिखा न्हाय्‌पं न्हाय् म्हुतु शरीरयात बाहिरं वइगु गु आरम्मण खः, रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श आदि काम वस्तुलय् भुले जुइगु स्वभाव, काम वस्तुलय् तासय् जुयाः आसक्ति जुइगु स्वभाव उकियात छु धाइ? कामसुखल्लिकानुयोग। थ्व छगू अन्त का। आः भगवान शास्तां झीत आज्ञा बिया बिज्याइ छु ले? थ्व दुःखं तरे जुइगु मार्ग मखु। थ्व झीसं अलग तये माःगु, हँ, त्याग याये माःगु पति। अनं लिपा भगवान शास्तां कना बिज्याइ, थ्व दुःखमय संसारं तरे जुया वनेगु खःसा मेगु छगू नं झीसं त्याग याये माःगु अन्त दु। व अन्त छु ले? अत्तकिलमथानुयोग। अत्तकिलमथानुयोग धकाः धइगु छु ले? सुख प्राप्त यायेत यक्व दुःख सीमाः धइगु संकल्प। बुझे जुल ला? झी गुलिं गुलिं मनूतय् बिचाः याइ ला, सुख प्राप्त यायेत यक्व दुःख सीमाः। अले गुयागु तरिकां दुःख सीमाः ले? व सदाकालिक सुख शान्त लाभ याना कायेत, निर्वाण प्राप्त याना कायेत झी गुयागु दुःख सीमाः ले? थ्व शरीरत यक्व दुःख बीगु, कष्ट बीगु। उगु इलय् नं थ्व शरीरयात दुःख बियाः सुख प्राप्त यायेगु कथं वंपिं दु का। ला? उबलय् दुपतिं विभिन्न झी व्रत च्वनेगु धकाः धाइ ला। आः नं दु नि ला व्रत। उगु इलय् नं व्रत दु का। आः छु छु व्रत दु ले धकाः धायेबलय् उबलय् दु व्रत, कुक्कुर व्रत का, गोव्रत, अज व्रत धकाः प्रसिद्ध व्रत, मेमेगु नं यक्व दयेफु। आः प्रसिद्ध व्रत थ्व स्वंगू कथं धर्मय् उल्लेख जुयाच्वंगु दु। कुक्कुर व्रत धकाः धइगु छु ले धायेबलय् थ्व दुःखं तरे जुइत ला, सदाकालिक सुख शान्त लाभ याना कायेत थ्व शरीरत यक्व दुःख बीमाः। गय् यानाः दुःख बीबलय् धायेबलय् कुक्कुर व्रत च्वनीपिं गथे खिचा जीविका हनावनीगु खः, अथे जीविका हनावनी। खिचा थें व्यवहार यानावनी। बुझे होला? खिचा थें जीविका हनावनीगुयात छु धाइ? कुक्कुर व्रत धाइ का। अनं लिपा गोव्रत धइगु थ्व साम्ये थें जीविका हनावनी। साम्ये थें थःगु जीविका हनावनीत छु धाइ? गोव्रत धाइ। अनं लिपा अजव्रत। अजव्रत धइगु छु ले धायेबलय् फैचा च्वलेचा थें थःगु जीविका हनावनीगुयात अजव्रत धाइ। थ्व स्वछि प्रकारया व्रत उबलय् नं समाधान जूपिं दु का। आः थः मनू जुयाः नं थ्व दुःखं तरे जुइत धकाः सदाकालिक सुख शान्त लाभ याना कायेत धकाः मनू जुयाः नं इमिसं छु यात, गय् व्यवहार यात, गुलिं खिचाया व्यवहार कथं थःगु व्रत यानावन, गुगु साम्ये थें थःगु जीविका चले यानावन, गुलिसिया फैचा च्वलेत थें थःगु जीविका हनावन। अय् यानाः थःथःगु तरिकां जीविका हनावंगु व्रत उबलय् नं दु। व छु छु व्रत धइगु? कुक्कुर व्रत, गोव्रत, अजव्रत। आः भगवान बुद्धया पालय् छगू थथे घटना जूगु दु कि, गुपिं थ्व स्वंगू व्रत च्वंपिं ब्राह्मणपिं स्वम्ह दु। अले छगू इलय् इपिं स्वम्हय्सिया मध्ये वाद विवाद चले जुइ का। गय् तरिकां वाद विवाद चले जुइ ले धायेबलय् कुक्कुर व्रत समाधान जूम्ह अजव्रत व गोव्रत च्वंपिंसकां जि च्वय् लाः, जि हे उच्चम्ह खः, जि हे महान खः, जि यक्व शील पालन याइम्ह खः, अय्जुयाः जि सर्वश्रेष्ठ खः धकाः मान अभिमान तय्कल। अनं लिपा गोव्रत च्वनीम्हं छु धाल? आम कुक्कुर व्रतय्सकां नं, व थें तुं हे अजव्रतय्सकां नं जि हे च्वय् लाः। जि यक्व दुःख जुयाः जि शील पालन याइम्ह, जि व्रत च्वनीम्ह, अय्जुयाः छिपिं निम्हय्सिसकां जि च्वय् लाः धाल। अनं लिपा अजव्रत च्वनीम्हं छु धाल? कुक्कुर व्रतय्सकां नं, गोव्रतय्सकां नं जि यक्व हे थाकुक थ्व शील पालन याइम्ह, थ्व व्रत पालन याइम्ह, जि हे च्वय् लाः धकाः स्वम्हय्सिया मध्ये वाद विवाद जुयाः अन्तिमय् स्वम्हं भगवान बुद्धयाथाय् वयाः न्यं वइ। भगवान शास्ता, जिमि बिचय् थथे थथे वाद विवाद जुल। छम्ह कुक्कुर व्रत च्वनीम्ह, छम्ह गोव्रत च्वनीम्ह, छम्ह अजव्रत च्वनीम्ह, जिपिं स्वम्ह मध्ये सु सर्वश्रेष्ठ जू? च्वय् लाःम्ह सु? भगवान बुद्धं धयाबिज्याइ, ब्राह्मण, आम प्रश्न जिके न्यं वये मते। ला, न्हापांया पटक नं अथे धयाल। इपिं स्वम्हं मानय् मजुयाः दोस्रो पटकय् नं न्यं वइ। भगवान शास्ता, अथे मखु, जिपिं बिचय् यक्व वाद विवाद चले जू, अय्जुयाः जिपिं स्वम्ह मध्ये सु सर्वश्रेष्ठ जू? दोस्रो पटकय् नं न्यन। दोस्रो पटकय् नं भगवान बुद्धं छु धयाबिज्याइ, आम प्रश्न जिके न्यं वये मते धाइ। तेस्रो पटकय् नं मानय् मजू, तेस्रो पटकय् नं न्यने, भगवान शास्ता, अथे धयाबिज्याये मते, छपिं सर्वज्ञ खः, फुक्कं स्यूम्ह थूम्ह खः। अय्जूगु कारणं यानाः जिपिं स्वम्ह मध्ये पासापिं मध्ये वाद विवाद जुयाच्वन, शंका उपशंका जुयाच्वन, थुकियात समाधान यानाः बिज्याहुँ। स्वकः स्वकः तक न्यं वःबलय् पिकः भगवान बुद्धं कनाबी का। अय्सा छिपिं धात्थें न्यने खःसा धैर्य धारण तयाः न्यँ। भगवान बुद्धं ले कनाबी का। कुक्कुर व्रत च्वंम्ह सु धकाः न्यंबलय्, फलानाम्ह कुक्कुर व्रत च्वंम्ह खः। अय्सा कुक्कुर व्रत च्वंम्ह खःसा व सिनावने धुंकाः, मृत्यु जुयावने धुंकाः उलिमछि व्रत च्वनाः नं, उलिमछि ध्यान च्वनाः नं, उलिमछि शील पालन याःसां व मृत्यु पश्चात स्वर्गय् मखु, व खिचा जुयाः जन्म काःवनी। अले गोव्रत च्वंम्ह सु ले धाल, गोव्रत च्वंम्ह व का धाल। अय्‌सा गोव्रत च्वंम्ह व सिनावने धुंकाः साम्य जुयाः हे जन्म काःवनी धाल। अनं लिपा आः अज व्रत च्वंम्ह छम्ह बाकी जुइ। आः छ ले, छ सी धुंकाः मृत्यु जुइकाः थ्व च्वलेचा फैचा जुयाः जन्म काःवनी। तर स्वम्ह ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाल बा। जिन्दगीभरि उलिमछि थाकुक, हँ? छगू छगू व्रत च्वनाः शील पालन याये धकाः पालन यानाः उपोषथ धकाः यानाच्वंगु फुक्क हे छु छखे लाः वन। भगवान बुद्धया व खँ न्यनाः ला साप नुगः मछिंकाः मन ख्वल। जिन्दगीभरि पालन याःगु पतिं थ्व व्रत ला ज्यालय् मजुल। अनं लिपा तिनि भगवान बुद्धके न्यनी, अय्‌सा भगवान शास्ता, थ्व दुःखं तरे जुइगु खःसा, ला, व थें तुं हे थ्व भवचक्रं पार जुइगु खःसा, आः गुयागु व्रत च्वनेमाः धकाः न्यन। झी उपासक उपासिकापिन्सं नं लुमंका तये बिज्याहुँ। झी नं छगू छगू व्रत च्वनी नि ला? दुःखं तरे जुइत धकाः झी छु छु व्रत च्वनीगु ले? ला? आः कुकुर व्रत च्वंपिं ला मरु जुइ आः। दु ला? मरु ला? अज व्रत, गोव्रत, आः उयागु व्रत मच्वंसां आः छु व्रत च्वनीगु ले? आः ज्यालागु व्रत च्वनीगु का। सुथंनिसें मनसि शरीरयात दुःख बियाः ज्या लानाः झी व्रत च्वनी। हँ? छन्हु छन्हु दिं दुमाला झी व्रत च्वनीगु। हँ? गुलिसिं एकादशी दिं धाइ, गुलिं छु छु दिं धकाः धाइ, झी व्रत च्वनी नि। व्रत च्वनेगु छुं आपत्ति मरु, थःथःगु थासय् च्वनाः च्वनेगु खः। तर भगवान शास्तां थ्व व्रत च्वनेगुयात छु धकाः धयाबिज्याःगु ले धायेबलय् थ्व शीलबद्ध परामास। गबलय् तक झीपिं शीलबद्ध परामासय् लगे जुइ, अबलय् तक झीत मार्गफल प्राप्त याये फइ मखु। बुझे जु? गबलय् तक झीपिं शीलबद्ध परामासय् लगे जुयाच्वनी, थ्व व्रत च्वनेगु धइगु शीलबद्ध परामासय् लगे। अनं लिपा झी गुगु थःगु चित्त शुद्ध याये धकाः झी थुयागु व्रतत झीत यक्व दु। उके मध्ये नं छगू छु ले धायेबलय् झी शुद्ध जुइत उखें थुखे झी तीर्थय् वनाः म्वःल्हूगु छगू स्वभाव दु। दु ला कि मरु? दु ला? तीर्थय् वनाः झी म्वःल्हू वनी शुद्धिकरण यायेत। जा थ्व तीर्थय् वनाः जिन्दगीभरयागु पापयात तीर्थय् वनाः पापयात चुइकः वनेगु धकाः झी वनी। शीलबद्ध परामासय् लाःगु पति। अय् अय् यक्व दु, आः फुक्कं कनाच्वनेगु समय मरु। तर दश संयोजन धर्मय् लुमंका तये बिज्याहुँ। दश संयोजन धर्मय् उके वइ छु, तकिसे न्हापां सक्काय दिट्ठि, विचिकिच्छा, शीलबद्ध परामास। थ्व स्वंगू संयोजन धर्मयात प्रहीण मयाकं झीपिं सोतापन्न मार्गय् फलय् थिरे मखु। आः उके मध्ये छगू छु ले? शीलबद्ध परामास। शीलबद्ध परामास धकाः धइगु गलत तरिकां व्रत च्वनेगु, गलत तरिकां शील पालन यायेगु, गलत तरिकां थः धर्मकर्मय् लगे जुइगु। ला, अय्‌जुयाः भगवान बुद्धं छु कना बिज्याःगु, थ्व अत्तकिलामतानुयोग धकाः धइगु छगू, ला, मिथ्या दृष्टिकथं वा सक्काय दिट्ठिकथं वा शीलबद्ध परामासकथं थ्व वनेगु खः, थुकिं निर्वाण प्राप्त याना कायेगु मार्ग मखु। अय्‌सा थ्व निगू अन्तयात नं झीसं त्याग याये सय्‌के। शरीरयात यक्व दुःख बीगु नं त्याग याये सय्‌कि, शरीरयात यक्व सुख बीगु नं त्याग याये सय्‌कि। थ्व निगू अन्तयात त्याग यानाः भगवान बुद्धं न्हूगु तरिकां वसपोलं छगू मार्ग लुइका बिज्यात। गन वनेत? निर्वाणय् वनेत, दुःखं तरे जुइत वसपोलं न्हूगु मार्ग धकाः वसपोलं लुइका बिज्याःगु छगू हे मार्ग दु। व मार्ग छु ले? आर्य अष्टाङ्गिक मार्ग। उकियात मध्यम मार्ग धकाः नं धाइ। बुझे जुल ला? कामसुखलनिकानु छगू अन्त जुल, अत्थकिलमतानुयोग छगू अन्त जुल। अनं लिपा व निगू अन्तयात नं त्वःताः वनेगु मार्गयात छु धाइ? मध्यम मार्ग। मध्यम मार्ग। अथे मखुसा आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः धाइ। थ्व हे आर्य अष्टाङ्गिक मार्गं जक झीत थ्व दुःखमय संसारं तरे जुइत ग्वाहालि जुइ। दक्वसिबय् न्हापां व नि झी थुइके माल का। धर्मय् प्रवेश जुइत त्याग याये माःगु नि त्याग याना वये माल का। बुझे जुल ला? अय्‌जुयाः झीपिं थ्व विहारय् व गेटं दुहां वये न्ह्यः, हला, छपिं छेँनिसें बिज्याइ नि थन। छेँनिसें थन विहारय् बिज्यायेत ला, गुलि नं थःम्हं दैनिक रूपय् यानाच्वंगु पाप कर्म नं याउ, अकुशल कर्मय् नं लगे जुइ, मखु खँ ल्हायेगु, चुकुलि खँ ल्हायेगु, हरेक कथं पाप नं यानाच्वनी। व फुक्क यानाः अशुद्ध जुयाः झीपिं थ्व विहारय् गेटं दुहां वयाः विहारय् दुने दुहां वल धायेवं शुद्ध जुइ? जुइ कि मजुइ? जुइ। विहारय् दुहां वल धायेवं झीपिं शुद्ध जुइ? जुइ मखु नि। अय्‌सा विहारय् दुहां वयेत, मन्दिरय् दुने दुहां वनेत दक्वसिबय् न्हापां थः शुद्धिकरण जुइमाल। थ्व थासय् वयेत हे झीपिं शुद्ध जुइमाल। गय् यानाः शुद्ध जुइ ले? शारीरिक कथं याइगु पाप कर्मयात त्याग यानाः शुद्ध जुयाः झीपिं थ्व पुण्यस्थलय् झी दुहां वये सय्‌केमाल। वचनद्वारा गुलि नं याइगु पाप कर्म खः, अकुशल कर्म खः, उकियात त्याग यानाः थ्व पुण्यस्थलय् झीपिं दुहां वये सय्‌केमाल। चाहे विहारय् जुइमा, चाहे गुम्बाय् जुइमा, चाहे बाहाबैलय् जुइमा, चाहे मठ मन्दिरय् जुइमा। न्ह्याथाय् झीपिं पुण्य यायेत, धर्म कर्म यायेत वा भिंगु ज्या यायेत झीपिं वनेगु खःसा दक्वसिबय् न्हापां झीसं छु याये सय्‌केमाल? पापयात त्याग याये सय्‌केमाल। पापयात त्याग यानाः तिनि झी पुण्य याये सय्‌केमाल। अधर्मयात छखे तयाः झी धर्म याये सय्‌केमाल। अकुशल कर्मयात अलग यानाः तिनि झी कुशल याये सय्‌केमाल। पाप यायां यायां पुण्य याः वनीबलय्, अधर्म यायां यायां झी धर्म यायेबलय् उके यक्व फल दइ मखु। हला? छाय्‌धाःसा निगू नं जुयाच्वंगु दु। अय्‌सा पुण्य यायेत पापयात अलग याये सय्‌के। धर्म यायेत अधर्मयात छखे तये सय्‌के। कुशल सम्पादन यायेत अकुशलयात हटे याये सय्‌के। अय्‌सा झी भगवान शास्तां झीत बरोबर आज्ञा बिया बिज्याइ गथे ले? दक्वसिबय् न्हापां झीत उपदेश बिया बिज्याइ छु ले? सब्ब पापस्स अकरणं। मला? छु धाःगु? दक्वसिबय् न्हापां पापयात नं त्याग याये सय्‌के, अकुशलयात नं त्याग याये सय्‌के। व थें तुं हे थ्व धम्मचक्कपवत्तन सूत्रय् भगवान बुद्धं कना बिज्याइ कि गुगु थ्व चतुरार्य सत्य धर्मयात बोध यायेत, अथे मखुसा थ्व मध्यम मार्गय् वा आर्य अष्टाङ्गिक मार्गय् पलाः थिना वनेत दक्वसिबय् न्हापां निगू अन्तयात नं छखे तये सय्‌के। व अन्त निगू धाःगु छु? कामसुखलनिकानुयोग अन्तयात नं त्याग या, अत्थकिलमतानुयोगयात नं त्याग या। थ्व हीनगु खः, ग्राम्यगु खः, पृथकजनगु खः। थ्व स्वभाव आर्यपिन्त मल्वः, धर्मय् वनीपिन्त मल्वः, ज्ञान प्राप्त याना कायेपिन्त मल्वः। थ्व फुक्कं छखे ति, छखे तयाः झीपिं थ्व धर्मय् वनेमाल। आः मार्गय् वनेगु छुं मार्गय् ले? आः च्यागू मार्ग दु झीत वनेत। छु मार्ग व? सम्मा दिट्ठि, सम्मा संकप्प, सम्मा वाचा। मेगु मार्ग मरु। थ्व हे का छगू मार्ग। छु मार्ग? आर्य अष्टाङ्गिक मार्ग। थ्व मार्गयात भगवान बुद्धं झीत थुइके अःपुकेगु तरिकां, अझ स्वंगू तरिकां विभाजन यानाः क्यना बिज्याइ छु ले? शील, समाधि, प्रज्ञा। शील समाधि प्रज्ञायात छु धकाः धाइ? त्रिशिक्षा। शील समाधित छु धाइ? त्रिशिक्षा। शिक्षा कथं स्वंगू तरिकां झीसं वृद्धि यायेमाः। शील भाविता याइम्ह समाधित प्रवेश जुइ फइ, समाधि भाविता याइम्ह प्रज्ञायात प्रवेश जुइ फइ, प्रज्ञायात भाविता याइम्ह हाकनं शील सम्पन्न जुइ। सम्बन्ध जुयाच्वं। शीलं समाधि, समाधि प्रज्ञा, प्रज्ञा हाकनं शील परिपूर्ण जुइ। स्वंगू नं उतिकं हे अभ्यास यायेमाः। आः मार्ग छगू झीत लुयावल ला। काम सुखलनिकानु नं मार्ग मखु, शरीरयात यक्व दुःख बियाः धर्म याउ नं धर्म मखु, मार्ग मखु। अय्सा शरीरयात सुख बियाः धर्म याइ व शरीरयात दुःख बियाः धर्म याइपति भगवान बुद्धं दुःखं तरे जुइगु मार्ग मखु। यदि दुःखं तरे जुइगु मार्गय् वनेगु खःसा आर्य अष्टाङ्गिक मार्गय् वने सकी। आः थ्व मार्गया बारे कने न्ह्यः भगवान शास्तां विस्तारं भिंगु तरिकाया सत्य झीत धम्मचक्कपवत्तन सूत्रय् आज्ञा बिया बिज्याइ। व भिंगु सत्य छु? दुःख सत्य, समुदय सत्य, निरोध सत्य, मार्ग सत्य। हँ? भिंगु सत्य, छु छु हाकनं छकः धयाबिज्याहुँ। दुःख सत्य, समुदय सत्य, निरोध सत्य, मार्ग सत्य। थ्व भिंगु सत्ययात छु धाइ? चतुरार्य सत्य। चतुरार्य सत्य धइगु अर्थ छु ले? ला, अर्थंनिसें झी बुझे याना वनी। चतुर धकाः धइगु भिंगु। आर्य धकाः धइगु अर्थ निगू कथं दु। आर्य छगू अर्थ छु ले आर्य धकाः धइपिं अनार्य भावं मुक्त जुइ धुंकूपिन्त आर्य धाइ। ला, अनार्य धकाः धइगु पृथक्जनपिं। व अनार्य भाव वा पृथक्जन भावं मुक्त जुया बिज्याःपिन्त छु धाइ? आर्य पुद्गलपिं धाइ। ले आर्य पुद्गलपिं ग्वम्ह दु ले? ग्वम्ह दु? च्याम्ह दु। अष्टार्य पुद्गल धकाः धाइ नि झी। अष्टार्य पुद्गल। सोतापन्न मार्गफल, सकृदागामी नं मार्गफल, अनागामी नं मार्गफल, अरहन्त मार्गफल, मार्गफल कथं कायेबलय् च्याम्ह दु। व च्याम्हय्सित छु धाइ? अष्टार्य पुद्गल धाइ। अय्सा लुमंका बिज्याहुँ। आर्य सत्य धकाः धइगु छु ले? सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहन्त मार्गफलय् प्रवेश जुया बिज्याःपिं आर्यपिन्सं बोध याना बिज्याइगु सत्य जूगु कारणं यानाः थुकियात आर्य सत्य धाइ। बुझे जुल? आर्य सत्य धइगु अर्थ थुल ला? आर्य धाःगु वकै। अले चतुरार्य सत्य, आर्यपिन्सं अवबोध याइगु, आर्यपिन्सं सीका थुइका बुझे याना कायेमाःगु सत्य भिंगु दु कारणं यानाः थुकियात चतुरार्य सत्य धकाः धाः। अनं लिपा आर्य सत्य धकाः धइपति मेगु अर्थ छु ले धकाः धायेबलय् भगवान शास्तां कना बिज्याइ थ्व आर्य स्वभाव गथे ले धकाः धायेबलय्, गुगु थ्व न्हाचः कने धुंकल थें ला थ्व छगू पृथक्जन स्वभावं मुक्त जुइगु। ला, पृथक्जन स्वभाव धकाः धइपति छु ले धायेबलय्, झी क्लेश धर्मय् लुप्त जुयाच्वंपिं, अकुशलय् लुप्त जुयाच्वंपिं स्वभाव, तर इमि धर्म नं यानाच्वनी। क्लेश दु, अकुशल दु, राग द्वेष मोह नं दु, मान अभिमान नं दु, व फुक्कं दु, तर व फुक्कं अकुशल चेतना दु, तर धर्मय् नं लगे जुयाच्वन। इमित छु धाइ? पृथक्जनपिं धाइ। पृथक्जनपिं। व पृथक्जन स्वभाव ला मदय्का ला व पृथक्जन स्वभावयात अलग यानाः ला छखे तयाः थ्व धर्मयात बोध यायेमाःगु स्वभाव। अनं लिपा सत्य धकाः धइगु ला थ्व शब्दयात जिं थुइकाच्वनागु ला चतुर आर्य सत्य। अले सत्यया स्वभाव छु ले धायेबलय् ला सत्ययात नं विभिन्न तरिकां व्याख्या यानातःगु दु। तथ्य ला अवितथ्य अनन्यथा धकाः सत्ययात स्वंगू तरिकां व्याख्या यानातःगु दु का। तथ्य ला अवितथ्य अनन्यथा। न्यनातये थ्व शब्द? ला थ्व सत्य धकाः धइगु छु ले? गुबलय् थ्व सत्य ला थ्व सत्य धकाः धइगु यथार्थ सत्य, दुगु सत्य ला गथे खः अथेगु सत्य ला थुकियात हिलिउ परिवर्तन जुइगु सत्य मखु का। चतुरार्य सत्य धकाः धइपति न्ह्याबलें नं गय् गथे दइगु खः अथे दइपति सत्य। अनं लिपा थ्व चतुरार्य सत्य स्वभाव गथे ले, सत्य स्वभाव गथे ले, सुनानं हिके फइपति मखु का। अय् थ्व ला भगवान बुद्धं थ्व संसारय् प्यंगू सत्य दु धकाः 2600 वर्ष न्ह्यः कना बिज्यात। मेम्ह छम्ह वयाः ला भगवान बुद्धं कना बिज्याःगु थ्व चतुरार्य सत्य गलत। चतुरार्य सत्य मखु धन, स्वंगू सत्य जक दु धकाः सु छम्हसिं खँ वये फुगु सत्य मखु। अथे मखुसा मेम्ह छम्ह वयाः प्यंगू सत्य जक मखु, न्यागू सत्य दु धकाः मेगु छगू थप यायेगु फुगु नं सत्य मखु। बुझे जुल ला? चतुरार्य सत्यया स्वभाव अथे का। अय्‌जा वसपोलं कना बिज्याःगु प्यंगू सत्य अथे दुपति। सुनानं घटे नं याये मफु, सुनानं बढे नं याये मफु, सुनानं हिके नं मफु, परिवर्तन याये मफु सत्य। वयागु सत्य का। शब्द स्वंगू नं थुल नि। चतुर धइगु प्यंगू जुल, आर्य धइगु आर्य पुद्गलपिं जुल, सत्य धइगु परिवर्तन जुइ मखु, थप घटे याये मफु सत्य, वयागु चतुरार्य सत्य का। शब्द बुझे जुल ला? आः व चतुरार्य सत्य धकाः धइगु छु ले धायेबलय् प्यंगू धकाः धाल। छोटकरीं कनी लुमंकी। छु? दुःख सत्य, समुदय सत्य, निरोध सत्य, मार्ग सत्य। आः थ्व प्यंगू सत्य झीसं विशेष यानाः थुइके माःगु गुकथं ले धकाः धायेबलय् दुःख सत्ययात झीसं गय् यानाः थुइकेगु? दुःख सत्यया स्वभाव गथे? दुःख सत्य धकाः धइगु परिज्ञात स्वभाव दु। परिज्ञात। छु धाःगु? शब्द लुमंकाः धयागु परिज्ञात। परिज्ञात धकाः धइगु छु ले धकाः धायेबलय् दुःख धकाः धइगु गुया स्वभाव ले थःगु ज्ञानं प्रज्ञानं थुइके माःगु, बुझे याये माःगु। दुःखया स्वभाव गथे? थुइके माःगु पतिं, बुझे याये माःगु पतिं थ्व। ला, मेगु तरिका मरु। दुःख धकाः धइगु पतिं थुइके माःगु पतिं। अले समुदय सत्य धइगु गुयागु ले? स्वभाव नि कनु हे, दुने दुहां वनेगु ला बाकि दनि। ला समुदय, दुःख धइगु छु? परिज्ञात, थुइके माःगु, बुझे याये माःगु, ला खंके माःगु स्वभाव दु। अले समुदय सत्य स्वभाव गथे ले धकाः धायेबलय् पहातब्य, पहातब्य। अय् धाःगु छु ले? अलग याये माःगु, छखे तये माःगु, ला छुटे जुइ माःगु, मदय्‌का छ्वये माःगु, विनाश याये माःगु स्वभाव। समुदययात छु याये सय्‌केगु? समुदयया स्वभाव छु? पहातब्य, अलग याये माःगु पतिं व छखे तये माःगु पतिं। अले निरोध सत्य गुयागु ले? निरोध सत्य धकाः धइगु साक्षात याये माःगु पतिं, बोध याये माःगु पतिं, प्रत्यक्ष कथं बोध याये माःगु पतिं धर्मयात छु धाइ? निरोध। बुझे जू? अनं लिपा मार्ग सत्य ले। मार्ग सत्य धकाः धइगु गुयागु ले? भावितब्बा, भावित याये माःगु। मार्ग सत्य धइगु छु? भावितब्बा, भावित याये माःगु, अभ्यास याये माःगु, छ्यले माःगु। सत्य प्यंगू प्यंगू हे तरिका खः ला। न्यना दइ ला थथे? दुःख सत्य धइगु गुयागु? खंके माःगु, थुइके माःगु, बुझे याये माःगु दुःख सत्य। समुदय सत्य गुयागु ले? छु याये माःगु? व बाखं न्यनाच्वंगु खः कि मखु? समुदय सत्य छु याये माःगु? समुदय सत्य थुइके माःगु ला? भाव छु, समुदय सत्य पहातब्ब, अलग याये माःगु पति, छखे तये माःगु पति। अनं लिपा निरोध सत्य छु याये माःगु ले? साक्षात्कार याये माःगु पति। अले मार्ग सत्य छु याये माःगु ले? भावित याये माःगु। अय्‌नं लुमंका तये फय्‌के माःगु। बाखं जक न्यनेगु मखु, न्यँ जक न्यनाः छुं नं जुइ मखु। न्यनाः थुइके नं माल, बुझे नं याये माल, बुझे जू अनुसार छ्यले नं माल। होला? प्यंगू चतुरार्य सत्ययात बांलाक लुमंका तये बिज्याहुँ। थ्व प्यंगू चतुरार्य सत्ययात गय् यानाः छ्यलेगु? छोटकरीं जिं कनु। दुःख सत्य जूसा खंके माल, बुझे याये माल, थुइके माल। समुदय सत्य जूसा अलग तये सय्‌के माल, छुटे याये सय्‌के माल, मदय्‌का छ्वये सय्‌के माल। निरोध सत्य जूसा छु साक्षात याये माल, प्रत्यक्ष बोध याये माल। मार्ग सत्य जू खःसा भाविता याये माल, अभ्यास याये माल, छ्यले माल। आः थ्व गुलि तक समय दइ धाये मफु ला व्याख्या यायेत। का, आः झी बिस्तारं थ्व गुगु थ्व चतुरार्य सत्यलय् झी बिस्तारं दुहां वनी। दकिसे न्हापांयागु पति छु ले, झी छोटकरी जक कनी, माःमाःगु जक हे। दुःख सत्य। बांलाक न्यना बिज्याहुँ आः। आः तिनि झी धर्मया बारे कनेत्यनु। दुःख सत्य। थ्व दुःख सत्यया बारे भगवान बुद्धं कना बिज्यात विभिन्न सूत्रय् थ्व स्वंगू तरिकां थुइके हं। गुलिं थ्व धम्मचक्कपवत्तन सूत्रय् मरु, जिं कनेगु पति, फुक्कं मिले यानाः कनाच्वनागु जुल। दुःख सत्य स्वंगू तरिकां थुइकेमाः। थ्व लुमंका तये फःसा लुमंका तये बिज्याहुँ वचन नं। दुःख दुःखता, विपरिणाम दुःखता, संखार दुःखता। लुमंका बिज्याहुँ हाकनं छु धाःगु? दुःख दुःखता, विपरिणाम दुःखता, संखार, दुःखयात थ्व स्वंगू तरिकां थुइकेगु कुतः या। 1 नम्बर, दुःख दुःखता धकाः धइगु सर्वसाधारण कथं झी सकल सत्त्व प्राणीपिन्त अनुभव यायेमाःगु दुःख। दुःख दुःखता धइगु सर्वसाधारण दुःख का। साधारण दुःख धाःगु, सामान्य दुःख। अले व दुःख दुःखता वा सामान्य दुःख धकाः धइगु छु ले? धम्मचक्कपवत्तन सूत्रय् व्याख्या याना बिज्याइ, जातिपि दुक्खा, जरापि दुक्खा, व्याधिपि दुक्खो, मरणम्पि दुक्खं। अप्पियेहि सम्पयोगो दुक्खो, पियेहि विप्पयोगो दुक्खो, यम्पिच्चं न लभति तम्पि दुक्खं, संकित्थेन पञ्चुपादानक्खन्धा दुक्खा। भगवान शास्तां पञ्चवर्गीपिन्त कना बिज्याइ। छु धकाः कना बिज्याइ? दुःख धकाः धइगु छु खः? दुःख धइगु छु खः? दुःख धकाः धइगु जन्म कायेमाःगु हे दुःख। जन्म काये धुंकाः बुराबुरि जुइगु हे दुःख। जन्म काये धुंकाः बिरामी जुइका च्वनेमाःगु हे दुःख। जन्म काये धुंकाः मृत्यु जुइमाःगु हे दुःख। यःपिं नाप बाया च्वनेमाःगु हे दुःख। मयःपिं नाप हना च्वनेमाःगु हे दुःख। थःम्हं छुं इच्छा आकांक्षा याःगु खः, प्रार्थना याःगु खः, थःम्हं बिचाः याःगु खः, व पूमवनीबलय्, थःत प्राप्त मजुइबलय्, थःम्हं धाःथें मरइबलय् व नं दुःख। छोटकरीं धाल धायेमाल धाःसा थ्व पञ्चस्कन्धयात घानाच्वने दुःख। आम शरीरयात घानाच्वने दुःख। रूप, वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान पञ्चस्कन्धयात धारण यानाच्वने दुःख। उके प्यपुनाच्वने, उके तासय् जुयाच्वने, उके आसक्ति जुयाच्वने, व हे दुःख। आः थ्व दुःख छु यायेबलय्? थ्व दुःखयात छु यायेमाः धाःगु? थ्व दुःखयात खंके माल हं। थ्व दुःखयात सीके माल हं। थ्व दुःखयात बोध याये माल हं। ला? दुःख जुल धकाः ख्वयेगु जक मखु। दुःख जुल धकाः ला पीडा जक जुइपति मखु। अय्‌जा दुःखया स्वभाव छु ले? दुःखया स्वभाव ख्वयेगु मखु। दुःखया स्वभाव ला शोक सन्ताप जुइ मखु। भगवान बुद्धं न्ह्यःने तयाबिज्यात दुःखया स्वभाव छु ले? बोध याये माःगु, थुइके माःगु। आः झीत छु जुयाच्वन ले? मां मन्त मृत्यु दुःख, बाः मन्त मृत्यु जुल दुःख। आः झी दुःख जुइबलय् छु ले? पलख झीत दुःख जुल, व दुःखया कारण यानाः ख्वल, हाल, हला, ग्वन्हु तक झी मन पीडा जुयाच्वन। 1 हप्ता वन, 2 हप्ता वन, मां मरु नं ल्वःमना वन, बाः मरु नं ल्वःमना वन, दुःख मन्त। छुं छगू घटना जुल, दुःख अनुभव जुल, हाल, हला, ख्वल, पीडा जुल, छुं दिं लिपा हाकनं व ल्वःमना। थ्व दुःख बोध जू मखु। होला? दुःख बोध जू मखु नि। अय्‌जा दुःख धइगु पति ख्वयेत दु मखु, दुःख धइगु पीडा जुइत दु मखु, दुःख धकाः धइगु पति शोक सन्ताप दु मखु, दुःखया स्वभाव छु? थुइकेत माःगु, बुझे यायेत माःगु, हला, बोध याये माःगु पति। गबलय् तक झीत दुःखयात बोध याये फइ मखु, हला, बांलाक लुमंका तयाबिज्याहुँ नि। गुबलय् तक झीत दुःख बोध याये फइ मखु, गुबलय् तक दुःखया स्वभाव थुइ मखु, अबलय् तक झीत वैराग्य चित्त उत्पन्न जुइ मखु। गबलय् तक वैराग्य चित्त उत्पन्न जुइ मखु, अबलय् तक त्याग याये फइ मखु। गबलय् तक झीसं त्याग याये फइ मखु, उबलय् तक झीत विराग जुइ मखु। गुबलय् तक विराग जुइ मखु, उबलय् तक निरोध जुइ मखु। थुल ला? का। मदुसा झी हाकनं भतिचा व्याख्या याये। भगवान बुद्धं धम्मपदय् छगू गाथा वसपोलं आज्ञा बिया बिज्याःगु दु का। का बांलाक ध्यान त्यान याना बिज्याहुँ हे। छु धकाः धया बिज्याःगु ले? सब्बे संखारा दुक्खाति यदा पञ्ञाय पस्सति अथ निब्बिन्दति दुक्खे एष मग्गो विसुद्धिया। छु धकाः धया बिज्याःगु ले? सब्बे संखारा दुक्खाति, थ्व संसारय् दुगु फुक्क संस्कार धर्म अनित्यया कारणं यानाः फुक्क हे दुःख। थ्व फुक्क हे दुःख। संस्कार धर्मया स्वभाव छु? फुक्क हे दुःख। ला, उत्पन्न जुइ धुंकूगु फुक्क धर्मतय्‌गु स्वभाव छु ले? विनाश जुयावनीगु कारणं यानाः, परिवर्तन जुयावनीगु कारणं यानाः, थःम्हं धाःथें मरु कारणं यानाः दुःख हे दुःख। परिवारय् च्वनाः नं दुःख ला, काय् म्ह्याय्‌पिंगु कारणं यानाः नं दुःख, श्रीमान श्रीमतीगु कारणं यानाः नं दुःख, मां बौपिंगु कारणं यानाः नं दुःख, दाजुकिजा तताकेहेँपिंगु कारणं यानाः नं दुःख, पासापिंगु कारणं यानाः नं दुःख, छिमेकीपिंगु कारणं यानाः, थःथिति न्ह्याथि वर्गपिंगु कारणं यानाः गबलय् तक ला झीपिं म्वानाच्वनी अबलय् तक दुःख। धन सम्पत्तिया कारणं यानाः नं दुःख, छेँबुँया कारणं यानाः नं दुःख, जग्गा जमिनया कारणं यानाः नं दुःख, ध्यबाया कारणं यानाः दुःख, गबलय् तक उके लगे जुइ, भुले जुइ, उबलय् तक दुःख। थुल ला? फुक्कं दुःख। संस्कार धर्मया स्वभाव हे छु? दुःख हे दुःख। झी बोधिसत्व, थ्व हे झीत छगू तःधंगु ज्ञान कायेगु पति का। झी सिद्धार्थ बोधिसत्वयात झीगु हिसाबं स्वयेबलय् ला वसपोलयात छुं हे दुःख मरु। दु ला? शुद्धोदन महाराजं राजकुमारया हिसाबं ला इच्छा तयातःगु। नयेत, त्वनेत, चाःहिलेत, मोज मस्ती यायेत, रसरंगय् भुले जुइत मक्कल व्यवस्था यानातःगु। दरबारय् स्वंगू स्वंगू दय्‌का बियातःगु दु। रम्य, सुरम्य, शुभ। ला? ताःन्वइबलय् सिचुइस च्वनीगु, चिकुइबलय् लुमुइस च्वनीगु, ताः नं नइ मखु, चिकुइस नं च्वनी मखु। वयागु दरबार स्वंगू स्वंगू दय्‌का वयागु रसरंगय् भुले यानातःगु। अनंलिपा व दरबारय् छुं हे मगाःमचाः धयागु मरु। स्वर्गय् च्वंपिं अप्सरा थें न्ह्याःपिं बांबांलाःपिं मिसापिं, प्याखं हुइपिं उतिकं दु, म्ये हाः वइपिं उतिकं दु, बाजागाजा थाइपिं उतिकं दु। ला? छुं हे मगाःमचाः। वयागु थासय् हुर्के जुयाच्वंम्ह। आः नयेगु त्वनेगु ला खँ हे मन्त, राजभोजन जुइ। वयागु थासय् च्वना बिज्याःसां नं छन्हु हे दिनय् वसपोल चाःहिउ बिज्याःबलय् वसपोलं गुयागु दर्शन खन? छु खन? दक्वसिबय् न्हापां तसकं बैस वने धुंकूम्ह, ल्हाः खाःम्ह, तुतांयु भरय् ला, तुति नं खा, ल्हाः नं खा, मिखा ग्वः ग्वः ला, गाः वने धुंकूम्ह, वा स्वयेबलय् फुक्कं किलं नये धुंकूम्ह, तसकं वयोवृद्धय् थ्यने धुंकूम्ह वयाम्ह बुराम्ह तुचां चुयाः लँय् वनाच्वंगु खन। व खंबलय् मनय् आकुल व्याकुल जुल। दोस्रो पटकय् छु खन ले? बिरामी जुयाः तसकं तःच्वः जुयाच्वंम्ह, पीडा जुयाः हालाच्वंम्ह खन। व खंबलय् नं मन आकुल व्याकुल जुल। तेस्रो पटकय् छु खन ले? सी धुंकूम्ह मनूयात ला कुतालय् तयाः मनूत भ्वाँय् भ्वाँय् ख्वयाः लाइन वनाः दाह संस्कार यायेगु लागि ला मसानय् घाटय् यंकूगु खन। थ्व स्वंगू दर्शन खंबलय् वयागु राजश्री ला वयागु दरबारय् च्वनाः भौभोग सम्पत्तिले भुले जुयाच्वंम्ह सिद्धार्थ राजकुमारयागु मनय् छु वल? ओहो, थ्व मनुष्य जीवनया स्वभाव गथे ले? न्ह्याक्व हे धन सम्पत्ति दःसां नं, न्ह्याक्व हे भौभोग सम्पत्ति भोग याये दःसां नं, जि थुयागु भद्र यौवनय् च्वनाच्वंसां नं, जि नं छन्हु यःसां मयःसां जि बैस वने मानि। जि नं छन्हु बुराबुरी जुइतिनि। जि नं छन्हु तुतांयु भरय् जि वने मालीगु अवस्थाय् वनीतिनि। जिन्दगी धइगु ला स्वभाव थथे खःसा। अनं थःथःम्हं बिचाः यात, ओहो, थ्व मनुष्य जीवनया स्वभाव गथे ले? थौं जि निरोगी जुयाच्वन, बल्लाच्वन, कन्हय् दिं ला जि नं छन्हु लासा धल्ल परे जुइ मानि। बिरामी जुइका, कमजोरी जुइका, जि नं छन्हु हे दिं थ्व हे अवस्थाय् थ्यं वइतिनि। हँ? व थें तुं हे छन्हु हे दिं यःसां मयःसां जि नं छन्हु सी मालीतिनि, मृत्यु जुइ मालीतिनि। संसारय् पारमिता पुरे याना बिज्याःगुपति फुक्कं चूलावल। निमित्त जक खंबलय् फुक्कं चूलावल। व फुक्कं बिचाः यायां यायां जिन्दगीया स्वभाव खनाः वसपोलं ला जन्म काये धुंकाः बैस वने मानिगु दुःख सीकाः, जन्म काये धुंकाः बिरामी जुइमाःगु दुःखयात खंकाः, जन्म काये धुंकाः मृत्यु जुइमाःगु खंकाः वसपोलयात चित्तय् छु वल? वैराग्य चित्त उत्पन्न जुल। दुःख बोध जुल धाःसा तिनि वैराग्य चित्त उत्पन्न जुल। जब वैराग्य चित्त उत्पन्न जुल, वसपोलं बिचाः यात, थ्व जिन्दगी छुं हे सार मरु। झीगु जिन्दगी छुं हे सार मरु। व सार मरु खनाः वसपोलं बिचाः यात, फुक्क हे त्याग यायेगु भाव वल। हो? जब वैराग्य चित्त उत्पन्न जुल, मनय् ला त्याग भाव वल। छु त्याग भाव वल ले? राजपाटयात त्याग यायेगु भाव वल, परिवारत त्याग यायेगु फयावल, थः मांबौपिन्त त्याग याये फत, थः श्रीमतीत त्याग याये फत, ला नकः नकः तिनि बूम्ह राहुल कुमार थः काय्‌यात त्याग याये फत, फुक्क ला त्याग यायेगु भाव वल। थ्व फुक्क त्याग याये फु, छु कारणं याना? दुःखयात बोध जूगु कारणं याना, दुःखयात सिया वया, थुया वया। तर सम्पूर्ण मखु, थुल। दुःखया स्वभाव थुल। दुःखया स्वभाव थुया वःबलय् छु याये फत? फुक्क त्याग याये फत। ला रम्य सुरम्य, ला फुक्क छु दरबारत त्याग यात, मांबौपिन्त त्याग यात, धन सम्पत्ति त्याग यात, परिवारत त्याग यात, अझ ला चक्रवर्ती जुजु जुइगु पद तक नं त्याग यानाः सिद्धार्थ राजकुमार ला महाअभिनिष्क्रमण यानाः वसपोल वन जंगलय् बिज्यात। 6 वर्ष तक घनघोर जंगलय् तपस्या च्वना बिज्यात। व फुक्क याये फु छु कारणं याना? दुःख खनाः वैराग्य चित्त उत्पन्न जूगु कारणं याना। अय्‌जुयाः थुइका बिज्याहुँ, दुःख बोध मजूतले त्याग भाव याये फइ। थ्व त्याग धकाः धइगु न्यार्क झिर्क त्याग याये धाःगु मखु। थःपिन्सं सिद्धान्त बिया बिज्याइ नि। ला, व त्याग धाःगु पति मखु थ्व त्याग। ला, सिद्धार्थ राजकुमारं त्याग याःगु धइगु वयागु त्याग मखु छु ले। पुरा हे छु, राजपाटयात त्याग याना बिज्याःम्ह, परिवारत त्याग याना बिज्याःम्ह, चक्रवर्ती पदयात तक नं त्याग याना बिज्याःम्ह, ला, वयागु त्याग मवय्‌कं थ्व दुःखं तरे जुइ फइ मखु। अय्‌जुयाः ला दुःख बोध जुल ला झीत छु वइ? वैराग्य चित्त उत्पन्न जुइ। वैराग्य चित्त उत्पन्न जुइ धुन ला फुक्क हे झीत त्याग याये। बिना त्यागं झीत छुं हे पाबय् याये फइ मखु। अय्‌सा थ्व त्याग धइगु नं तसकं हे महत्त्वपूर्ण जू। हैं? त्याग मजुइकं झी सिद्धार्थ राजकुमारयात बुद्धत्व लाभ याना काये फइ। त्यागं हे थ्व पाबय् जू। अय्‌सा झीगु जिन्दगी नं ला झीसं छु याये सय्‌के माल? दक्वसिबय् न्हापां थुइके माःगु छु? दुःख। दुःख सत्यत बोध याये माल। हँ? संसारया स्वभाव झीसं थुइके माल। अनं लिपा थ्व दुःख, विपरिणाम दुःख धइगु हरेक क्षण क्षणय् परिवर्तन जुयाच्वनी। झीगु जिन्दगी स्वभाव गथे? हरेक क्षण क्षणय् परिवर्तन जुयाच्वनी। हँ? छुं हे स्थिर मरु, छुं हे नित्य मरु, छुं हे सदाकालिक मरु। अस्थिर लोकय्, अनित्य लोकय्, थःम्हं धाःथें मरु लोकय् झीपिं म्वानाच्वनेमाः। अय्‌सा जन्मंनिसें मृत्यु तक हे दुःख हे दुःख, दुःख हे दुःख। आः थ्व फुक्क दुःख झीत उत्पन्न जुयाच्वंगु गथे ले? हँ? थ्व फुक्क दुःख झीत उत्पन्न जुयाच्वंगु, थ्व दुःख दयाच्वंगु छु ले? भगवान शास्तां कना बिज्याइ, यायं तण्हा पोनोभविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेय्यथीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा। छु धाःगु ले? दक्वसिबय् तःधंगु थ्व दुःख उत्पन्न जुइत दक्वसिबय् तःधंगु हेतु कारण हे छु ले? तृष्णा। गुयागु तृष्णा ले? नन्दिरागसहगत तृष्णा। उलि जक मखु, तत्र तत्राभिनन्दिनी, तसकं ज्ञानपीठ सम्पत्ति, तत्र तत्राभिनन्दिनी धाःगु गन छु ले? गन गन वन अन अन हे प्यपुनिगु। छु धाःगु? तत्र तत्राभिनन्दिनी धाःगु छु? गन गन वन अन अन हे प्यपुनिगु स्वभाव, गन गन वन अन हे थाइगु स्वभाव, गन गन वन अन हे तासय् जुइगु, भुलय् जुइगु, आसक्ति जुइगु स्वभाव। आः गन गन धइगु गन ले? गन गन धइगु गन? स्यू ला? हँ? आः थ्व भाषां निं कना हये, अले धर्मय् कना। गन गन धइगु छु ले? थःछेँय् वःसा थःछेँय् तासय् जुल। श्रीमानयाथाय् वंसा श्रीमानथाय् तासय् जुल। काय्‌थाय् वंसा काय्‌थाय् तासय् जुल। म्ह्याय्‌थाय् वंसा म्ह्याय्‌थाय् तासय् जुल। छय्‌थाय् वंसा छय्‌थाय् तासय् जुल। तताकेहेँपिन्थाय् वंसा तताकेहेँपिन्थाय् तासय् जुल। पासापिन्थाय् वंसा पासापिन्थाय् तासय् जुल। झीगु स्वभाव अथे मखु ला? व का, तत्र तत्राभिनन्दिनी। गन गन वन अन हे तासय् जुइपिं झी। स्वभाव हे अथे। अनं लिपा छु छु खन उके तासय् जुइपिं। हाकनं भतिचा कना हये। न्हाचः पुद्गलपिंगु पाखें जुल। आः छु ले? मिखां रूप खंसा रूपय् तासय् जुल। न्हाय्‌पं शब्द ताःसा शब्दय् तासय् जुल। न्हाय्‌त वइ गन्ध सुगन्ध उके तासय् जुल। नयेगु त्वनेगु नसा त्वसाय् गुलि नं रस दु उके तासय् जुल। थ्व शरीरत गुलि नं स्पर्श उके तासय् जुल। छु छु वल गन गन दत अन हे तासय् जुल। तत्र तत्राभिनन्दिनी। ज्ञानपीठ स्वां ला? अझ उलि जक नं मखु। तत्र तत्राभिनन्दिनी धइगु अझ मेगु छु ले? गन गन जन्म काः वन नि, अझ भतिचा कने। गन गन जन्म काः वन, गन गन उत्पत्ति जुइ, अन अन हे तासय् जुइ। मनुष्य लोकय् जन्म काःसा मनुष्य लोकय् तासय् जुल। दिव्य लोकय् जन्म काःसा दिव्य लोकय् तासय् जुल। ब्रह्म लोकय् जन्म काःसा ब्रह्म लोकय् जन्म काल। अझ ला थुइके माःगु छु ले? नर्क लोकय् जन्म काःसा नर्क लोकय् तासय् जुइतिनि। झीसं बिचाः याइ ला, नर्क लोकय् जन्म काःपिं अन वये ला गुबलय् च्युत जुइ धकाः अन हे तासय् जुयाच्वनी। इत अन हे जुइ। तत्र तत्राभिनन्दिनी धइगु वयापट्टि तसकं ज्ञानपीठ स्वां। आः छपिन्त मतुसा कि नर्क लोकय् जन्म काइम्हय्‌सित नर्क लोकं च्युत जुइ मं दइ मखु। प्रेत लोकय् जन्म काइम्हय्‌सित प्रेत लोकं च्युत जुइ मं दइ मखु। तिर्यक लोकय् जन्म काःम्हय्‌सित तिर्यक लोकय् जन्म अनं ला च्युत जुइ मं दइ मखु। आः व फुक्कं छखे ति रे। मनुष्य लोकय् जन्म कयाच्वंगु छपिं थ्व मनुष्य लोकं च्युत जुयाः सिनावनी या? मयः। आः मेपिंगु बारे बिचाः याना, थःगु बारे बिचाः याना स्वयाबिज्याहुँ। झीपिं मनुष्य लोकय् नि। आः झी बिचाः याइ मनुष्य लोकय् च्वनाः नर्क लोक, प्रेत लोक, असुर लोक, त्यो गुलि जक दुःख ताः। उयागु थासय् नं आसक्ति जुयाच्वनी ला धकाः बिचाः याइ। झीगु बारे देवलोकय् च्वंपिं ब्रह्मपिन्सं नं अथे बिचाः याइ। झी जकं थ्व तःधं धकाः बिचाः यानाच्वनी। द्यःपिनिगु लागि ला थ्व तःधं दुःख का। ब्रह्मपिनिगु लागि ला थ्व मनुष्य लोक धइगु ला छुं हे मखु का। झी नरक लोकया बारे बिचाः यानाच्वंथें तुं हे ब्रह्मलोकय् च्वंपिन्सं थ्व मनुष्य लोकया बारे बिचाः याइ। तर झी सिया, झी सियल कि मया? उल्टाके आसक्ति जुयाच्वंगु दु झी मनुष्य लोकय्। तत्र तत्राभिनन्दिनी व का। ला, अझ नं छपिन्त मथूसा छगू उदाहरण बी, तत्र तत्राभिनन्दिनीत छु ले धकाः धायेबलय् फाँत दु नि। फाँत धकाः धइम्हय्सित न्ह्याक्व हे मोलिका बांलाक सफा सुग्घर यानाः क्वथाय् तयाःसां तये फु ला वइत? व गन वनी? व गन वनी? नवःथाय् वनी, फोहोरथाय् वनी, वइत अन हे यः। सफा सुग्घर जूगु क्वथाय् च्वने यइ हे मखु। थ्व सफा सुग्घर जूगु क्वथाय् च्वने नं यइ मखु। ला, सफा सुग्घर जूगु नये यइ नं मखु। फाँ धइम्ह गन वनी? फोहोरथाय् वनी। नइ छु ले? फोहोर हे नइ। व फाँ जाति अथे हे। अय् छु ले? फाँया भवय्, व अन जन्म काल, वइ अन हे लहर, वइ अन हे आसक्ति, वइ अन हे यः। तत्र तत्राभिनन्दिनी धइगु व का। फाँ जूसा फाँया तरिकां यः, खिचा जूसा खिचाया तरिकां यः, मनू जूसा मनू जूया तरिकां यः, प्रेत जूसा प्रेतया तरिकां यः। बुझे जुल? न्यनादिसँ ला? मजू? अले तत्र तत्राभिनन्दिनी जुल, अन अन हे आसक्ति जुल, अन अन हे भुले जुल, अन अन हे कासय् जुल। अले सी धुंकाः नं अन अन हे जन्म काः वनी। व फुक्क दुःख दइ छुकिया कारणं याना? छुकिया कारणं याना? तृष्णाया कारणं याना। अय्‌जुयाः तत्र तत्राभिनन्दिनी धइगु तसकं ग्यानापुसे। अझ भतिचा थुइके, तत्र तत्राभिनन्दिनी धइगु। मेगु छु ले धकाः धायेबलय् हरेक क्षण क्षण, आः भतिचा गम्भीरं कने। हरेक क्षण क्षणय् झीगु चित्त सन्तानय् बांलाक आः स्वयाबिज्याहुँ। हरेक क्षण क्षणय् झीत छु वइ? नाम धर्म उत्पन्न जुइ, रूप धर्म उत्पन्न जुइ। ध्यानय् लगे च्वंपिन्सं भतिचा सीनि ला, हरेक क्षण क्षणय् झीत छु उत्पन्न जुइ? नाम धर्म उत्पन्न जुइ, रूप धर्म उत्पन्न। क्षण क्षणय् उत्पन्न जुइगु नाम धर्मया प्रति आसक्ति जुइगु स्वभाव। क्षण क्षणय् रूप धर्म उत्पन्न जुइ, व रूप धर्मया प्रति आसक्ति जुइगु स्वभाव, कासय् जुइगु स्वभाव, भुले जुइगु स्वभाव, उकियात छु धाइ? तत्र तत्राभिनन्दिनी। थ्व ला झन हे ग्यानापुसे। थ्व हे कारणं यानाः झीत फुक्क दुःख जुयाच्वन। थ्व कारणं यानाः क्षण क्षणय् उत्पन्न जुइगु नाम धर्मय् आसक्ति जुइगु स्वभाव कारणं यानाः, प्यपुनेगु स्वभाव कारणं यानाः झीत दुःख जुइगु। आः व दुःख उत्पन्न जुइगु कारण छोटकरीं भगवान बुद्धं कनाबियाच्वन ले, काम तण्हाया कारणं यानाः दुःख उत्पन्न जुइ, भव तण्हाया कारणं यानाः दुःख उत्पन्न जुइ, विभव तण्हाया कारणं यानाः दुःख उत्पन्न जुइ। काम तण्हा धकाः धइगु काम वस्तुलय् आसक्ति जुइगु स्वभाव, रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श आदि। भव तण्हा धकाः धइगु छु ले? हाकनं हाकनं बांलाःथाय् भिंथाय् जन्म काये मानि धइगु स्वभाव। होला, काम तण्हा सुइत दइ ले? झी पृथकजनपिन्त दइ का काम तण्हा हे। न्ह्याक्व धर्म याःसां, न्ह्याक्व कर्म याःसां, न्ह्याक्व पुण्य याःसां नं काम तण्हा अथे हे दु झीत। अले भव तण्हा सुइत दइ ले? भव तण्हा सुइत दइ ले? ध्यान भावनाय् लगे जुइपिन्त भव तण्हा दइ का। प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान आदि ध्यान प्राप्त जूपिन्त थ्व भव तण्हा दइ। अय् छु ले? ब्रह्मलोकय् जन्म कायेत ला, रूप अरूप ब्रह्मलोकय् उत्पन्न जुइत वयागु आसक्ति जुइ। अय्‌जुयाः ध्यान जक च्वन धायेवं तण्हा मदया वनी मखु, भव तण्हा इमित दइ तिनि। थ्व समथ ध्यान तक, विपश्यना ध्यानया मखु। काम तण्हा सुइत दइ तिनि? मनुष्य लोक, दिव्य लोकय् न्ह्याथाय् जन्म काः वनेत धर्म कर्म याःसा इमित काम तण्हा दइ। भव तण्हा गुबलय् तक दइ तिनि? रूप अरूप ब्रह्मलोकय् जन्म जूतले भव तण्हा दइ तिनि। अले विभव तण्हा धकाः धइगु छु ले, झन हे ग्यानापुसे च्वंपतिं का। ला, सिनावने धुंकाः हाकनं जन्म काइ मकाइ विश्वास मन्त। धर्म कर्म यानाः उके फल दइ मदइ धइपति विश्वास मन्त। नास्तिकवादी कथं ला, म्वाना च्वंतिल नयेगु त्वनेगु मोज मस्ती याः सिनावने ला फुक्कं सिल धकाः बिचाः यानाः न्ह्यागु नं अपराध याइ। न्ह्यागु नं मज्यू मभिंगु ज्या लगे। उकियात छु धाइ? विभव तण्हा। थ्व स्वंगू तृष्णाया कारणं यानाः झीत छु जुयाच्वन? फुक्क दुःख वयाच्वन। दुःखया उत्पत्ति कारण हे छु? तृष्णा ला। आः थ्व तृष्णायात मदय्के माल। तृष्णायात मदय्केत मार्गय् वने माल। व मार्ग छु ले? समय यक्व मरु जुयाः छोटकरीं जिं कने। छु ले धायेबलय् थ्व फुक्क दुःखं तारे जुइत, दुःखं अलग जुइत भगवान बुद्धं झीत कना बिज्यात कि झी विशुद्धि मार्गय् छगू गाथा दु ला। थ्व विशुद्धि मार्गय् नं दु, देवता संयुत्तय् दु का। देवता संयुत्तलय् जटा सूत्रय् दु। छु धकाः छम्ह द्यःनं वयाः भगवान बुद्धयाके छगू प्रश्न न्यनी। व प्रश्नयात भगवान बुद्धं जवाफ ब्यूगुलिं थ्व आर्य अष्टाङ्ग मार्गय् विस्तार वइगु। छु धकाः न्यनी, प्रश्नयात जवाफ जक जिं बी का। व देवता वयाः भगवान बुद्धयाके न्यना बिज्याइ, छु न्यना बिज्याइ ले धकाः धायेबलय्, छु? अन्तो जटा बहिर्जटा जटाय जटिता पजा तं तं गौतमि पुच्छामि को इमं विजते जटां। भगवान शास्ता, थ्व संसारय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिंगु स्वभाव स्वयावनीबलय् अन्तो जटा, दुने नं जटा दु, बहिर्जटा, पिने नं जटा दु। जटा धइगु छु, स्यू ला? जटा धइगु छु? जाल, जाल। दुने नं जाल, पिने नं जाल, फुक्क सत्त्व प्राणीपिं थ्व जालय् ततमत क्यनाच्वन। मनुष्य लोकय् च्वंपिं नं थ्व जालय् ततमत क्यनाच्वंगु दु। दिव्य लोकय् च्वंपिं नं थ्व जालय् ततमत क्यनाच्वंगु दु। ब्रह्म लोकय् च्वंपिं नं थ्व जालय् ततमत क्यनाच्वंगु दु। प्यंगू दुर्गतिइ च्वंपिं नं थ्व जालय् ततमत क्यनाच्वंगु दु। पिनेगु जालय् नं दुनेगु जालय् नं थथे ततमत क्यनाच्वंगु कारणं यानाः थ्व संसारय् च्वंपिं सत्त्व प्राणीपिन्त गबलय् गथे थ्व जालं मुक्त जुइ? जाल धइगु छु ले? दुःख। जाल धइगु छु? दुःख, समस्या। ला? थ्व जालय् ततमत क्यनाच्वं। आः गुबलय् थ्व दुःखं तारे जुइ? थ्व जाल ततमत क्यनाच्वं, थ्व जालं गुबलय् मुक्त जुइ धकाः धाःबलय् भगवान बुद्धं छु कना बिज्याः? सीले पटिट्ठाय नरो सपञ्ञो चित्तं पञ्ञं च भावये आतापी नृपको भिक्खु सो इमं विजते जटां। छु धकाः धया बिज्याःबलय् व देवतानं न्यंगु प्रश्नयात जवाफ ब्यूगु का। सीले पटिट्ठाय नरो सपञ्ञो, बुद्धिमान जुयाः प्रज्ञावान जुयाः दक्वसिबय् न्हापां सीलय् प्रतिष्ठान जुइ सय्‌कि। शील पालन याये सय्‌कि। शीलयात क्वातुक ज्वने सय्‌कि। बांलाःगु भिंगु आचरण दय्‌कि, व्यवहार बांलाकि, बोली बांलाकि, ज्या बांलाकि। ला, शील धइगु छु ले? बोली बांलाकि व ज्या बांलाकि हो। थ्व नित बांलाके धुंकाः शीलं सम्पन्न जुयाः अनं लिपा छु याये माल? ला, चित्तं, ला, चित्तयात, थःगु चित्तयात कःघाये फय्‌कि, परिशुद्ध याये सय्‌कि, समाधिगत याये सय्‌कि, अनं लिपा प्रज्ञा वृद्धि या। प्रज्ञा धइगु छु ले? विपश्यना। चित्त धकाः धइगु छु ले? समथ ध्यान। या स्वंगू खँ ला थन। शील धकाः धइगु झी दुगुलिं नं आः धर्म कर्म यानाच्वनु, पुण्य यानाच्वनु धइगु छु ले? शील ला। व्यवहार बांलाकेगु, आचरण बांलाकेगु, शीलं सम्पन्न जुइ। शील बांलाकाः जक च्वना मज्याः, शील क्वातुकाः जक च्वना मगाः, शीलय् कट्टर जक जुयाः च्वना मगाः, शील सम्पन्न जुइ थें तुं छु याये सय्‌के माल? ध्यान भावनाय् लगे जुयाः थःगु चित्त नं परिशुद्ध याये सय्‌के माल। चित्तयात बांलाके माल, चित्तयात भिंके माल, चित्तयात समाधिगत याये माल। अनं लिपा छु ले? चित्तयात कःघाना जक मगाः, चित्तयात परिशुद्ध जक याना मगाः, अनं लिपा विपश्यनाय् वयाः प्रज्ञा दय्‌के हं, संसारया स्वभाव गथे खः अथे थुइके हं, अनित्य दुःख अनात्मायात बोध याये सय्‌के हं। यदि थुकथं शील समाधि प्रज्ञा परिपूर्ण जुल धाःसा अन्तो जता ला, दुनेयागु जता नं मदय्‌का छ्वइ, बहि जता, पिने नं जता मदय्‌का छ्वये फइ, थ्व दुःखमय संसारं तरे जुइ फइ, निर्वाण लाभ याना काये फइ धकाः भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्यात। आः थ्व धम्मचक्कपवत्तन सुत्तयात सम्बन्ध धाःसा थथे भगवान बुद्धं वाराणसी इसिपतन मृगदा वनय् पञ्चवर्गीयपिन्त विस्तृत रूपं थ्व धम्मचक्कपवत्तन सूत्र देशना याना बिज्यात। थ्व देशना उगु इलय् करोडौं करोड मायाक देवी देवतापिं वयाः थ्व सूत्र न्यना बिज्यात। आकाशय् च्वनाः उलि जक मखु, व न्याम्ह पञ्चवर्गीयपिं मध्ये थ्व धम्मचक्कपवत्तन सूत्र देशना याःगु अन्तिमय् अन्या कौण्डन्य वसपोलं थ्व धर्म उपदेश यानाः वसपोलं सोतापन्न मार्गफलय् थ्यंका बिज्यात। अय्‌जुयाः गु थ्व धम्मचक्कपवत्तन सूत्र अतिकं महत्त्वपूर्ण ला, भगवान बुद्धया प्रथम धर्म देशना नापं वसपोलं गुलि नं 84,000 धर्मस्कन्ध कना बिज्याःगु खः। व 84,000 धर्मस्कन्धया मुख्य धर्म धकाः धइगु थ्व धम्मचक्कपवत्तन सूत्रय् अन्तर्गत जुयाच्वंगु दु। उलि जक मखु कि थ्व धम्मचक्कपवत्तन सूत्रया प्रति झी श्रद्धावान उपासक उपासिकापिनि गुलि गौरव दु धकाः धायेबलय् संसारभरिया ला थ्व असार पुन्हिया दिनय् वसपोलं कना बिज्याःगु कारणं यानाः वर्षावास दुने लाःगु कारणं यानाः श्रीलंका, बर्मा, थाइल्यान्डय्, आः नेपालय् नं झी यक्व चले जुयावल। महिना महिना तक वर्षावास जूछि तक, 3-3 महिना तक बिहार बिहारय् थथे धम्मचक्कपवत्तन सूत्र पाठ याःगु नं आः चलन जुयावल। न्हापा न्हापा विदेशय् जुयाच्वंगु खः, थाइल्यान्डय्, श्रीलंकाय्, वया थासय् थ्व धम्मचक्कपवत्तन सूत्र देशना याइगु, बाखं कनेगु आदि जुयावःसां नं आः थौंकन्हय् झी नेपालय् नं याये यावल। वर्षावास जूछि ला गुलिं गुलिं ला अधिष्ठान याइ। 3 महिना तक जि धम्मचक्कपवत्तन सूत्र पाठ याउ। थ्व 3 महिना भित्र जि न्ह्याछि यानासां नं धम्मचक्कपवत्तन सूत्र कण्ठ याउ। थ्व 3 महिना भित्र कण्ठ यानाः थ्व धम्मचक्कपवत्तन सूत्रया अर्थ थुइके आदि कथं झी भन्तेपिनि 3 महिना तक वर्षावास च्वनीबलय् अधिष्ठान याये थें तुं गुरुमांपिं झी उपासक उपासिकापिं नं अथे अधिष्ठान यानाः थ्व धम्मचक्कपवत्तन सूत्र पाठ याउ, अर्थ बुझे याउ, धर्म उपदेश न्यनेउ आदि कथं झीथाय् नं चलन चल्ति जुया वयाच्वंगु जुल। थ्व तसकं बांलाःगु पक्ष खः। थौंया दिनय् छलपोलपिं सकसिनं थ्व धम्मचक्कपवत्तन सूत्र न्यना बिज्यात। थ्व उपदेश न्यनाः थःम्हं ज्ञान गुण कयाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु चतुरार्य सत्य ला दुःख, समुदय, निरोध, मार्ग आदि चतुरार्य सत्य धर्मयात बोध यानाः याकनं याकनं थ्व दुःखमय संसारं तरे जुयाः निर्वाण तकं ज्ञान लाभ याना काये फयेमा धइगु आशिका तयाः थौंया धर्मदेशना जि थनं हे क्वचाय्का छ्वये। सकसितं बौद्ध सब्द।